कर्पूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजगृंदहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। बोल बम बोल बम बोल बम। ये तो ये जी गोड़वा दुखा गइल एकदम जंगल जंगल आप लेके आओ तो ना पूरा पैर में दर्द हो गए। जितना सहबू उतना पैबू। हमनी के भगवान अभी लइका नहीं खदे त तू बाजिन कहा तरु बताव घर के ताना लोग के ताना। ए भोलेनाथ सुन तरु हर हर महादेव हम इतना कष्ट करके आवत नहीं आप लोग पुकार सुन ले तब का बोल बम बोल कवरिया बोल बम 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 बोल कवरिया बोल बम। एगो सावन के गाना गाई ना रौरा बहुत गावा। बढ़िया लगेला रौरा गाई तनी तू हम गावे खा गइल बानी। हमके कह तरु गावता जी हाँ भोजपुरी गाना तो जानबे करी ना उतना हमके ना आवेला। अच्छा हिंदी का होता ठीक है ना। गावा गावा कौन दिक्कत नहीं है। कर्पूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजगृंदहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हर हर शंभो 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 शिव महादेवा हर हर शंभो शंभो शिव महादेव। देखी जी गा देनी ना एगो गाना में हमरा याद रहे गाना याद ना रहे। मन में खोट ना रखे के चाहिए मन दिल साफ होके के चाहिए ठीक बा समझ गेलू ना। चलो चल। बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बोल बम करिया बोल बम। झरिया रे छिना रही अरे फूल झरिया तू का जानत लेकिन ना रे पृथ्वी तुम्हार खेत नहीं खे हो दादा हम बतावा मैं हम कौना बिगहा के जमीन के हनी रे कौना जमीन के हनी 70 करोड़ के जमीन बा हमारे 70 करोड़ के ई छिनरी जानते से के मोर रोपही नहीं हो छिनरो तोहनी रोपबू तो माटी रोपबू हम रोपी ना तो हीरा जमेला वही में से चुरा चुरा के ले जाना और हम देता के बार में लगा लिया अपन रे एकदम लगी हम चाय हनी तू चीनी हलू हमरा घरवा के तू ही मलकिनी हरू हमरा घरवा के तू ही मलकिनी हरू बोल बम बोल बम बोल बम। छी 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 तो बात बा ये हो छी तुम अरे कहाँ जा रहा है अब हमनी के बोल बम जा आयो भाई कहाँ काहे से कर तड़ी बोल बम बोल बम तोर माई बम रे बोल बम तोर माई बम बोल बम माई बम बोल बम तोर माई बोल बम बम तोर बहिन बम तोर बाप बम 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 पूरा खंडार अरे बम सुनो ना ये बुच्ची हमके हम के जाता नहीं जब बोल बम बोल बम हाँ पूजा करे जा पूजा करे पूजा करे तन जा हमनी के ऐसे हम करना गो बेटा से हाँ तो ठीक बा जा हट पागल भी है नहीं जाना चाहिए पागल हड़ू ताकि हम घरे चौपा के आए पागल हड़ू का एकदम से घोसरे में तो कहीं बात सिखाओ तो नहीं काहे हो कितना हमने शुभ दिन पे जाता नहीं जा रुको का होले के बक न हां नगवा के जीवे लपर करला छिन लोगन टसा जी बाजा अरे ना वो पूजा करबू त ना जब हाथ एगो बात बतावा तू रखले हो ना का माने तो नैहर में रखले रहू ना के करा के अरे कोई यार की तू ना सुन ले दिस बात है हां छीना रो कहो कहतनी घातनी पाप करबू तब दसी करे लपर कुआं पर रखले बड़ू का हो भोसरे उकले नहीं सुने ना नहीं के रखले हां तो कैसे हां बोललू है ना नहीं सही से बतावा आई जो हम ना जिम रह दी जा दे हम जेबे ना करब छोड़ हाँ, दे मन में चोरी है पर नहीं जाना चाहिए अरे वहाँ पागल पर लगत जाना यार। जरूरी नहीं है चल हमने चल जा अरे बोल पता बम ना काम सोच के आइल तोर बिया माई बम तोर माई बम तोर बाप बम तोर माई बम बाप बम बोल बम तोर माई बम शंकर भगवान शंकर भगवान की जय हो जय हो भोसरी वाला नहीं खे जाए के मत जाना तो वो ये उहे बदलवा निकाल चला लेता। पागल बहकावती है चला जी एगो बात कहे लागत के लड़किया पागल भी एकरो के ले चलो जो बोल बम और जो जाई न तो ठीक हो जाई ठीक बा ना तो समझाओ तू ना समझेबू ए बुची सुना चल वो बोल बम तो हो जब पूरा हम कैसे रह जाए भो हम नैहरे में बिया गनी तो पागल बाड़ू ना ओ जेबू ना तो सब तुहार धन मन ठीक हो जाई ये मर्दाना नैहर में 25 गो रखले रही कौन मुंह दिखाई बाबा के कौन मुंह लेके जाई हम सब मार जाई मैं अच्छी लड़की हूँ नहीं मैं अच्छी हूँ पर मैं रखी हूँ का
को रखले बड़ू 25 गो रख दे पागल हड़ी कुल बात ना कहल जाला। काहे ना कहत तोहरा के ना कहम बाबा जान तो मैं को रख दिन तेरी म्यानी हन ए सुना ए अरे चलो बोल बम तू पूजा करबो न तारा ठीक हो जाए बीमारी जो पागल बड़ू न पागल बड़ू न नरी पागल आई हो दादा अरे तू ठीक हो जाइबू मैं ठीक हूं हां आए एक बात बता तू हट छिन रही तू कभी किसी को लेके भागा है ना ई कुल हम काम गंदा नहीं की पहले रखा है किसी को एगो बात कही हां एगो के रखले बानी सोनी तब मत जाओ सोनी सुमन मोटकी को क्यों रखा बताइए प्यार करीला बताई हम ए जीरो से ए सुना तारा चले के बा तू चलो बोल बम चलो बोल करी बोल बम बोलते चलो जो बना हिलावत खुलेआम चलो हो ए भैया कहां निकल गल आए भैया बोली बाकी तू मोलाइम ठंडा बालू ए भैया है के ले जाना करके जाए नहीं के तो हमने के बोल बम तो तुमसे ये बहुत झरेली है पागल ये कुल बोले जला ये कुल बोल जला हां ये की हो ये बा मैं बात सुना ना का ये दोनों के दोनों एक कुमार में रखले रहन सन अब बताओ भोल बाबा कहीं लिए सो तो फिर हो जाएगा गिरो कती ना हो हिसाब लिही ना पहले काजी रहलु का दो जना के बताइए अपने कह दे 25 को रखले रहनी हमनी के कहत माफ करिए भैया हां बता माफ करिए ए बहिन ए कोबले परेशान कइले भी जा जा ए भैया चल मार के देखो लगाओ तो मालूम बा कहां जात जा कहां जात ना सर बोल बम जा तनी जा छेड़ा तरू कबेले हम भोले बाबा ना हयो ए भैया हमार मेहरारू बाझिन बिया अरे बछिनिया अरे मुंह में ताला लगा के त मार दतवा टूट जे 32 मालूम बा उनकर लइका फैका नहीं का सब जा का हो गए बियात नहीं के त निक ओए कैसे बोलती है जी लेबे जाता नहीं अरे माफ कर हमके गलती से ही बाछने रा बोला पागल ना रह तू धक मुंह फोड़ दे पागल बस छोड़ दे ए बहिन आन्ही आइल छत पर गिर गइले करिए के नसी आई दब गेल तो ले चली बोल बम ठीक हो जाई भोले बाबा ने बढ़िया बढ़िया लोग के ठीक कर देबे लन ओ त कीड़ा बंग सुनी बताओ तनी भोले बाबा ने बढ़िया बढ़िया लोग के ठीक कर देलन लेके चली रहो एक बार चल बोल ओ जे रखे वाला का कोनो के पंडितियन में के आय जे बोनी के हैं अरे डांस करिए चलो यार चॉकलेट खाइए चॉकलेट चलो हां बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम उजा बोल डांसर आवे न गायक आवे न का गायक भेंट उठ हो जाई मोर आगे बोलबो आगे का बोलबो बोल बम पीछे का बोलबो बोल बम चल माई बम गाड़ी ना दे जाला चल जा भैया छिनराई के तो सफिया ना बतिया उतारे हां लेके सूतेला चुमा लेला आज हमरा के सामने तो जन के निक समझावता हो मेहरारू के ना चुमा लेला ना चलो पागल भी है ना का हम करी भैया चल चल लेके चल बोल बम लेके चल बोल बम लेके छोटा बम बोल बम बड़ा बम बोल बम बड़ा बम बोल बम करिया ठा बम